चर्चा होनी थी, आज 4 महीने हो रहे हैं। काकर जिम्मेदारी? कलेक्टर के, कलेक्टर कौन? सम्मार के रही ना, चलो हमन सम्मार तक बैठबो, मिल के जाबो। जी यार मरकाम। अच्छा। ठीक है, और ये धरना प्रदर्शन नहीं है, धरना प्रदर्शन स्थल नहीं है। सार्वजनिक रूप से बोल रहा हूँ मैं, 10 बार बोल रहा हूँ कि धरना प्रदर्शन स्थल नहीं है। हमन धरना नहीं देवत हन, हमन मिले बर इंतजार करत हन। हम 4 दिन मतलब इंतजार नहीं करो। 4 दिन का 400 दिन, जब 6 साल से इंतजार करत हन। रास्ता को रोक के इंतजार करो। रास्ता कोई भी आ जाए, एक झन बर रास्ता नहीं रुके, वो तो आप मन रोके हो रास्ता। जब बंद है तब हम बैठ गए, हम आजू बाजू बैठ जाबो, हम आजू बाजू बैठ जाबो। अच्छा, मतलब ये एक नया तरीका है साहब, एक कि बात आप रोड में बैठ जाओ और बोलोगे धरना प्रदर्शन नहीं है, क्या है? डुबान संघर्ष समिति विगत 6 साल से लगातार अपन मांग ला लेके कई घना मंत्री, नेता, मुख्यमंत्री से लेके सब जगह में आवेदन निवेदन कर दे हे। अब समय हे अंतिम खूंटा गाड़े के, बहुत हो गे, बहुत हो गे एकर मन के चक्कर लगाना। अब अभी जेन दे गे हे ज्ञापन, वो ज्ञापन के सुनवाई सम्मार के होही। सम्मार के एक कमेटी गठित करे जाही अउ 5 दिन के अंदर एक बैठक होही, जेन बैठक में तय किए जाही कि का का, कैसे कैसे ये बेरोजगार भाई मन ला कहाँ कहाँ, कैसे कैसे रोजगार दिए जा सकत हे। एकर बाद भी अगर ये समस्या के हल नहीं होही, तो अब ये घेरी पइत नेता, मंत्री अउ अधिकारी मन के चक्कर लगाना छोड़ के हम दूसरा रद्दा म रेंगबोन। अउ वो रद्दा बड़ा मजबूत रही, वो रद्दा एकर मन के मुड़ी म बैठे के रद्दा रही। ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला हमर डुबान संघर्ष समिति वाला भाई मन निवेदन करिस कि आवव, हमर लड़ाई में संग दव। छत्तीसगढ़िया क्रांति सेना हरेक छत्तीसगढ़िया बर के मदद बर हमेशा आगे रहिथे, तत्पर रहिथे। एकर मन के समस्या में सदा दिन हमर निखिलेश देवान जी संग दे हे। अउ आज वो निवेदन करिस कि नहीं भैया, अब पानी सर से ऊपर चल दे हे, अब प्रदेश के टीम ला आयल पड़ही, संग देल पड़ही, अउ नहीं होही तो फिर हम अपन तेवर में लड़ाई लड़बो। ज्ञापन दे देना हल नहीं है। हम चाहत रहेन कि कलेक्टर साहब से मिलिन, अउ एकर पहली तीन बार, चार बार जेन ज्ञापन दे देहन, वो विषय में आज तक के कार्रवाई काबर नहीं होइस, एक भाखा ओकरो मुंह से सुन लेतेन, ये हमर चाहत रहिस हे। चूंकि ओमन जानत हे कि कोई कार्रवाई हो नहीं है, सिर्फ घुमाए के काम। जानत हे छत्तीसगढ़िया मन सीधा साधा है, भोला भाला है। जेन दिन छत्तीसगढ़िया मन भोला ल घर में मढ़ा के भाला लेके निकल जाही, तेन दिन ये अधिकारी मन ला समझ में आही छत्तीसगढ़िया मन कतना भोला भाला है। अब वो दिन आ गे हे, अगर हमर काम नहीं होही तो अब घीव निकाले के जो तरीका है, ओला उंगली टेढ़ा करे के भी काम करे। बिल्कुल मैदान में दिखत हे अउ दिखही। हमर भाई बहिनी मन के जेन समस्या है, ओकर बर लड़त हन अउ लड़बोन अउ ये मन ला न्याय देवा के रहिबोन। मेरा नाम कुंवर सिंह ध्रुव, ग्राम भोयना और रहायशी डुबान, पुराना गांव मेरा सिलतारा डूब में है। और मैं यहाँ डुबान संघर्ष समिति और बेरोजगार संघ के अध्यक्ष हूँ, जिला अध्यक्ष। और हमारे 2019 से लेकर लगातार हमारे जितने डैम हैं, पांच डैम हैं, पांचों डैम में अतिरिक्त खाली थे, उसकी मांग करते आ रहे हैं कि यहाँ बेरोजगार को रोजगार दिया जाए। लेकिन अभी तक शासन प्रशासन ने कोई प्रकार के एक ऑब्जेक्शन नहीं लिया और न किसी को लगाया भी नहीं, और उसी का हम मांग लगातार करते आ रहे हैं। अब आज भी इसी विषय का हम रैली तौर पर निकल के ज्ञापन सौंपने आए थे, लेकिन कलेक्टर महोदय नहीं होने के कारण हम अपर कलेक्टर देने जा रहे हैं। अपर कलेक्टर साहब का कुछ किस, आप ज्ञापन सौंपे हो तो का होही आगे? तो कलेक्टर साहब ये बोले कि भाई कि आप लोग मांग के संबंध में हम सम्मार के सभी फाइल दे करके आप लोग एक समिति तय करके, है ना, बैठक रखेंगे और बैठक में जो तो भी तय होगा वो हम विचार करेंगे। ये जो डुबान संघर्ष समिति और युवा बेरोजगार संघ जो आज लगातार धरना प्रदर्शन के माध्यम से और रैली के माध्यम से आज जो कलेक्ट्रेट के घेराव करे हे और आज जो तेवर में छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष हमर अजय यादव जी आए हे, आज ये बात इमन ला समझ में आ गई होही कि वो जो चिंगारी रहिस हे, अब वो तूफान बन गए हे और इमन ला अब नौकरी देच ल पड़ही। ये इकर मन के दिमाग में बात आ गए हे। और जितना भी पुलिस अधिकारी और अपर कलेक्टर और डिप्टी कलेक्टर मन बैठे होही, आज इमन ला एक बात समझ में आ गई होही कि छत्तीसगढ़ में रहना है और धमतरी जिला में शासन प्रशासन चलाना है, तो यहाँ के जो हमर आम जनता जो आथे तेकर से कैसे व्यवहार करना है। ऑफिस में बैठ के जो बात इमन करत रहिसे, जो दबाव बनात रहिसे, वो बात ला आज सार्वजनिक रूप से हमर सब समिति के भाई मन बोले हे और अपन दुख पीरा ल बताए हे। और जो माध्यम से आज बात हो हे, ओकर से मोला पूर्ण रूप से पूरा भरोसा है, महतारी के आशीर्वाद है, बूढ़ा देव के आशीर्वाद है कि हमन हमर लइका मन ला बड़े सपना तो नहीं दिखा सकेन, लेकिन उमन ला कुछ न कुछ उकर मन के जो जीवन यापन है, उकर परिवार के जो जीवन यापन है, तेकर व्यवस्था करे बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना पूरा सक्षम है। और ये बात ला हमन धमतरी जिला से पूरा प्रदेश में पहुंचाबो। ला याद दिलाए बर जो पूर्व में 5 साल जो आवेदन हो हे, ओकर प्रक्रिया में का कार्रवाई हो हे, तेकर बात ला बोले गे हे। और सोमवार के जो बैठक होही, ओमे सिर्फ एजेंडा यही रही कि उमन कैसे प्रकार के व्यवस्था बनाही, जो शासन प्रशासन जो व्यवस्था बनाही, इमन ला नियुक्त करे बर, यही एक एजेंडा रही कि नौकरी, नौकरी, नौकरी। सोमवार के कार्रवाई नहीं होय तो फिर आगे का तैयारी रही? ओकर बाद आज हमन अल्टीमेटम देना चाहेन, लेकिन जैसे कि ओमन डर्रा गे, शासन प्रशासन भुलियार दिस, है ना, कि हमन आज अल्टीमेटम वाला बात तो नहीं कर सकन, पहली बैठक कर लेथन, ओकर बाद अल्टीमेटम। लेकिन हमन वो माध्यम से बोल चुके हैं कि यदि सोमवार के आपके बैठक के तारीख तय नहीं होइस, तो ओकर बाद चक्का जाम है, उग्र प्रदर्शन, कुछ भी हो सकथे, ओकर जिम्मेदारी पूरा शासन और प्रशासन के रही। और क्रांति सेना के तेवर ला ओमन धमतरी में भी ए बार देखही। उनके द्वारा एक ही सूत्री मांग है कि जो डुबान प्रभावित जो लोग हैं, वो लोग बेरोजगार हैं, तो तृतीय श्रेणी और चतुर्थ श्रेणी के पदों में डुबान जो क्षेत्र में जो प्रभावित लोग हैं और युवा हैं और बेरोजगार हैं, उनको भर्ती की जाए। ठीक है, ये ज्ञापन हम लोग ले लिए हैं और इसमें एक बैठक करेंगे और इसमें क्या हो सकता है, उसके हिसाब से आगे कार्रवाई करेंगे। इनके द्वारा ये बोले हैं, इनको सोमवार को बुलाएं, एक बार चर्चा कर लेंगे, उस दिन बैठक की तिथि तय करेंगे और जो तिथि तय होगी उसमें फिर इस विषय को लेके चर्चा करेंगे।